पात्र पाई होइला सकाळ काई पाई मामू काळ नेमी आसिले नाही गृहे कोण करूछंती से बन व्याधे दत्यराज महामायावी अटंती दत्य काळ नेमी मारुति विनाश निश्चय होइबे सफल जाऊअछि मुई चार पेशी आनिबी संवाद महाराज दर्शन कर जय हेउ कि संवाद दूत आज्ञा मणि में डाके डगरा खरतरी मुई आसी अछि धाई देबे पाई आगे दुख खबर रामनु जबीर लक्ष्मण रणस्थली पाइले ज्ञान रामनु जबीर लक्ष्मण रणस्थली पाइले ज्ञान एक घनी शक्ति गल पानी फटी कालने में गल समन पूरा जहा कल लंका पड़टा उपड़िला पर्वत गोटा विशल्य करणी आनिला से चिन्नी नर कई ज्ञान हेल तारा छड़ो मूर्खु बार्ता पाई भाले लंको पारो जे भाले लंको पारो उपाय नासिबी मुई कपी कुड़ा जे मते बुद्धि दी सुनाई कहा कुछ धकु पटाई भी मुही जे पटाई भी मुही रजित परा वीर पाशरे तो नाई मानक पराक्रम विफल होइला जे विफल होइला भूमि श्मशान रे परिणत हेला जे रे कुल कलंक भातृदयी विभीषण আজি হেব রাম রাবণ অন্তিম বিবাদ তাই মুহি অশোক গভনে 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 সীতার মস্তক ইচ্ছে বিভীষিরাম সবু কান্দি কান্দি বেনি ঝটাধারী ফেরিবে অযোধ্যা অপরে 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 মূর্খ শিকার হবুরে ঘোর খড়গা চন্দ্র আসছে খড়কে ছেদি মস্তক তোর দেখে বিধি ভয়ঙ্কর সাগর
অভিষিতা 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 কেবল তোরি পাই ও লঙ্কাপুর আজি হইছি শ্রীহীন ওতে মারি লিভাইবি পুত্র শোকানল আর ଯେଉଁଦିନୁ তুই ମୋ ପୁର ଆସିଲୁ ମୋ ଲଙ୍କା ସିରି କୁଟିଲା মকন ইন্দ্রজিত মহাবীর তরণে রণে পড়িলা লো পড়িলে বহু সৈন্য ମୋ ଲଙ୍କା ପୁର হইলা ଶୂନ୍ୟ এদিন যায় লঙ্কাপুরে রহিতিবু বংশ পুরিব মোহর খড়গ হাতে বসি অছে দেন পকায়ে রাম ছামুরে দেখিবি তার শক্তি কেনে সাহে বসান জটিল হনুমান রক্ষণ করিব রায় দেব চাম্পান সুরেণ মন্ত্রী দেব মহোষধি রক্ষিব কি বিভীষণ লো মন হেব মপুন গীতে নৃসিংহ করে রচন লো মন হেব জানি না মো ত্রিপুর বিজয়ী দশ দেব দশানন হিংসা হস্তে অস্ত্র বড় করিলে ঝঙ্কার
স্বর্গ মর্ত্য পাতাল গায়ের রসাতলে মৃত্যু যোগ ভোগিব নিশ্চয়। मोर चरण धरुछि पिता कन्यार मिनती घेनी चली जाऊ एथु। चाली जाऊची त्रिजटा देखिबी से मानवा जटाधारी किपरि नेब मोर प्राण। सजानी गो मनरु दुख परिहर। शुभे मोर शत्रु जयधन कि करी मुही नदी सही पथ चारिआड़े स्वर्ण सुगालंकर बड़ाखिया चित्कार शब्द जेते जेते संग्रामे मुही मारू अच्छी कप्ति पूर्ण जीवित हुंती सकले कि करी मुही नदी सही पथ सते कौन मो लंकापुर हो श्रीहीन कौन करी कि करी मुही नारायण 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 स्वर्णाधिपति राजन किं पाई वीर सम
तू ही लंकेश्वरा कौन कहले देवर्षि वीर था अवीर को करुची प्रेरण कहतु देवर्षि किए से वीर देवर्षि धन्य उचित समय सद्बुद्धि दैत्यपति नारायण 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 मने पड़े नाग बाली ठारू से सुत होइअछि जात स्मरिबी बहिरावण को स्मरिबी बहिरावण